الذين آمنوا استعينوا بالصبر والصلاة إن الله مع الصابرين ولا تقولوا لمن يقتل في سبيل الله أموات بل أحياء ولكن لا تشعرون ولنبلونكم بشيء من الخوف والجوع ونقص من والأنفس والثمرات وبشر الصابرين الذين إذا أصابتهم مصيبة قالوا إنا لله وإنا إليه راجعون أولئك عليهم صلوات من ربهم ورحمة وأولئك هم المهتدون آمنت بالله صدق الله مولانا العظيم وبلغنا وصدق رسوله النبي الكريم مظلوم کربلا جو منणो ज़रूर आहे منणो ज़रूर आहे ही हुक्म आ खुदा जो आहे वारिस हुसैन मज़लूम करबला जो दीनो नाने जो बचाए बचा हथ सां प्यो कुहाए दीनो नाने जो बचाए बचा हथ सां प्यो कुहाए पैरो पोए बिना हटाए पैरो पोए बिना हटाए हुसैन नाव आ वफा जो आहे वारिस हुसैन मज़लूम करबला जो मंणो ज़रूर आहे मंणो ज़रूर आहे ही हुक्म आ खुदा जो आहे वारिस हुसैन मज़लूम करबला जो कटिया सिर ऐं सड़िया ख़ैमा अफ़सोस आहे मौला कटिया सिर ऐं सड़िया ख़ैमा अफ़सोस आहे मौला खुदा पंहिंजी ॾिस खुदाई खुदा पंहिंजी ॾिस खुदाई आयो वक़्तु अलविदा जो आहे वारिस हुसैन मज़लूम करबला जो मंणो ज़रूर आहे मंणो ज़रूर आहे ही हुक्म आ खुदा जो आहे वारिस हुसैन
मज़लूम करबला जो। ज़हरा जो आहे लाल, अली आहे जह जो बाबो। नारे हैदरी। ज़हरा जो आहे लाल, अली आहे जह जो बाबो। वयो कुसी जी करबला में, वयो कुसी जी करबला में, शहज़ादो मुस्तफ़ा जो आहे वारिस हुसैन मज़लूम करबला जो। पढ़ो खुतबो आहे ज़ैनब चौके वलबला में। पढ़ो खुतबो आहे ज़ैनब चौके वलबला में। किया मालिका गुलाम नबी, किया मालिका गुलाम नबी, भुट्टा किसो करबला जो आहे वारिस हुसैन मज़लूम करबला जो। मञणो ज़रूर आहे, मञणो ज़रूर आहे, ही हुक्म आ खुदा जो आहे वारिस हुसैन मज़लूम करबला जो। आहे वारिस हुसैन मज़लूम करबला जो।